आगे गणेश भगवान। कौन गणेश? दिखा। ये देख, कौन गणेश ला हे? आगे गणेश, वाव, एकदम सुंदर गणेश। मैं बोले हों वइसने बाल गणेश आहे। जल्दी आ, देख बिट्टू, जल्दी आ। सुन ना, ढक के लाना रहिस लेकिन। बाल गणेश आहे। बता, बता। जय कर दो इसका, चलो। चल, जय कर। या। कितना गंदी लड़की है। ऐसे घपलेती हो, ऊपर में डाले हे बस 450, ये दे, ये दे, अउ नीचे में बस 351। और 450 में ले हम। 450 में ले। वो पता है, अभी रेट बढ़ाए, शाम तक ना वो फिर से वो स्टिकर ला निकाल देतिस। काबर कि कल तो बैठना है। ऐसे भी नहीं। अच्छा है, कल मुसवा कहाँ है? एकदम अच्छा है। ये ना इसने करते, मुसवा हमेशा बुलाते, उधर ही बुला रहिस हे। सारा टेकी लेके। ये दे। थैली में धरे। दिया। हाँ, ठीक है। चल गा, के हो तो इसने वाला लाए है, अच्छा। बाल गणेश। चलो। छोटे वाला। वहाँ रख दे। हाँ, कपड़ा ठीक करिस। तोप के लाना रहिस, लेकिन एक गलती कर दे। हाँ, तोप दे मोनू वाला, मोर चूड़ी। हाँ। संगवारी हो, साड़ी के मैचिंग चूड़ी लाए हन, जावत नहीं बनिस त। ओ my God, ऐसनेच कलर हे, अउ ये ला दीच, अउ ये डार्क हे मोर साड़ी हे एकर से। ये दे, अउ ये ला भी गलत ला हे। चलो कोई बात नहीं, अउ मैचिंग भेजे रहो, ओकर बावजूद गलत गलत ला हे। देखिस होही, नहीं होही ना, सीधा दे दिस होही, मैचिंग के दे दे कहिके, ओमन इसने निकाल दीच। फिर देख दादा, हाँ, हमर मत खींच दिया। नहीं आवत हे। एकर मन के चलत हे देवई लेवई। हाँ, ठीक है। एती अउ हाथ देवत हे पैसा। 100 रुपया तक का पोसाही, जब मतलब चेतात रहे हो, 500 दे हो, दाई दी, 400 रुपया ला कौन सा दी? 500 दे रे, बहुत है, सबो झन दी, भाई भतीजा मन ला ना वो। नहीं लागे हो, मत दे दे, इसने कहा था। इसने कहा था। कपड़ा नानबे खैता होता छे, इसमें नहीं नाना, कौशल बनाने रहे तो खैता आज सिलवावा है कहीं। तेकर वो 10-20 रुपये पैसा बात के बात। लइका मन खैता ला देना, खैते छूटा दी है ना। जे नान नान रहिथे ना, जे नहीं काम करे, तेन मन ल देथे गा, तो वैसे कमाए वाला धर लेना, तेन मत देगा, कौशल, पप्पू, मोला, ये मोनू धरे दे देथे। मोनू देखा गा। मैंने कहा, हाँ। मैं मोनू पप्पू ल देथा हूँ, अब ते झोंके नहीं रहे भाई, अब कमा के लाइक हो गई, दीदी, मोर मते कुछ नहीं, तो देबे नहीं। मैं तो कर देते ना, 2 साल फुल पैंट शर्ट नाने हाँ, का फुल पैंट शर्ट देथा दीदी, फेंक जाए। अब पैसा दे, हाँ, हमर कमा के लिखोगे, हम मत दे करके थे। अब ये काहे पसंद नहीं करते, कर यूज हो ही ओकर। एला ले। एला जरूर बउरही कि मैं सोच के ना। इसमें मुंह कान पोसबे तो है, यही पर रहते। और वो लोग जेकर अरे, चार पैसा दे देबे, ते नहीं बोले, तो पान खाली ते मत छूटा बाल तो नहा के निकली, देख, हम पोछी तो कम से कम। हाँ। और घर जा कहूँ बता देबे तोर बहू ला, गोलू दे पैसा नहीं झोंके के, वो भी पैसा मुर्गा बनाहूँ, हमू का। हाँ, तो मुर्गा ले काम कर दी। गणेश पक्ष में तो जाथे। ये मनु परमात्मा। फूल भी तोड़ लेथन शिव जी में चढ़ाए बर। चल। चलो, हाँ, चल। मैं चंदा ला देखते देखते लगा था, हमर आँखी में। तिले देख रहे हैं तो दिखे। इधर भी लगा, इधर भी लगा। हमर मन के तो नहीं लगा। तो। बड़ प्यास लागत कर लो नहीं। महू लागत हे। एकदम सुंदर बने हे, मस्त। बस। तो संगवारी हो, आज पूरा तैयार वैयार होए रहे हंव अउ पूजा करके आए हंव। अभी फुलेरा दर्शन करे वाला इहाँ तो नहीं बनीचे, तो फिर जैसे आंव घर में, ओकर बाद कपड़ा चेंज करे के सोचत रहे हंव, फिर फट से याद आ गे, मैं हा तीजा साड़ी के वीडियो ही नहीं बनाए वैसे करके। तो चलो फटाक से बना लेथन अउ दिखा देथंव आप मन ला कौन कौन से साड़ी ले हंव। वैसे भी आप मन पूछहू कइसने ले हव कहिके, ओकर से अच्छा मैं पहले से बता देथंव। तो संगवारी हो, पहली मैं आप मन ला दिखा देथंव। चलो, ये वाला साड़ी हरे संगवारी हो, ये अभी हमर दुकान के ही हरे सब साड़ी ह। तो फिर ये वाला साड़ी बहुत चले थे, आप मन ह तो जानत हव इंस्टाग्राम में। तो ये कुछ ऐसे है 60 ग्राम वाला साड़ी, अउ एकर साथ में कुछ ऐसे ब्लाउज आए हेवे, आप मन ह देख सकत हव। अउ सिलवाबे ना तो एकदम अच्छा दिखी, कलर हल्का से अलग लगत हे, अउ ये अलग हेवे थोड़ा से कलर, कैमरा में अलग लगत मतलब। ओकर बाद दीदी मन के साड़ी दिखा देथंव, तिजहारिन मन के, चारों झन के। तो सबसे पहला साड़ी ये वाला है संगवारी हो, ये सब साड़ी है कैसे हे तेला आगे बताहूँ आप मन ला, अलग है कि सेम है। ये दे पहला ये साड़ी है, छरिया गे त एला रख देथंव, दूसरा दिखावत हंव। ओकर बाद दूसरा ये साड़ी हरे संगवारी हो। अब आप समझ गए हो कि सब सेम साड़ी हरे ऐसे करके। तो ये कलर के हरे एक ठो साड़ी, जेन एकदम खूबसूरत है, वाइन कलर के, कितना अच्छा लगे, देख सकत हो। इसे पहिनबे त है ना, बहुत अच्छा है। तो ये दूसरा नंबर के साड़ी हरे। चार झन आथे संगवारी हो हमर घर तिजहारी। तो तीसरा साड़ी ये हरे संगवारी हो, आप मन देख सकत हो, ये रामा कलर हरे, देख सकत हो, फुंदरा वाला, सब सेम हवे। ओकर बाद चौथा साड़ी ये है पिंक कलर के। एमा देखो आने दिखत हे कलर ह हल्का से, एमा अलग हे, अलग पिंक हे एहा, देख सकत हो कितना अच्छा लगत ना। ओकर बाद सब राखी बंधाए ला आथे ना, तेकर मन बर ब्लाउज ले हे ना, देख सकत हो। ये अच्छा लगथे इसने ब्लाउज ह, कॉटन के रहिथे, सब सिलवाथे भी है ना, तो सब कलर के दे ब्लाउज हवे। अउ एकर मन के लहंगा संगवारी हो। अउ बाकी मोर साड़ी ला आप मन ला देखना है त कमेंट करके बताहू, ओकर बाद मैं अपन साड़ी ला दिखाहूँ आप मन ला, ठीक है। तो चलो आज के लिए बस इतना ही। अउ व्लॉग रही, आगे क्लिप रही, मतलब कि तो मैं हा कंटिन्यू डाल दूँ, नहीं रही तो नहीं डाल सका। बहुत संगवारी सब सगा आए हे ना, तो पहले इसे सोचत रहे हूँ तीजा के पहले अब्बड़ अकन व्लॉग बनाहूँ, क्योंकि एक दिन में दू ठन तीन ठन व्लॉग बन सकथे ना। लेकिन जैसे सगा मन आइस ओकर बाद नहीं बने संगवारी, मतलब गोठियावत रहिबे कि बनाबे, ऐसे लग जाथे। तो फिर मैं हा नहीं बनाया हूँ ज़्यादा, बहुत कम व्लॉग बनाया हूँ, थोड़ा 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 से। अब देखथन कल बासी खाए ले आही तो कल कतना कर व्लॉग बनाथन तेला। और दर्शन करके हाथ ना लाल लाल लग गए आँख में। तो चलो आज के लिए बस इतना ही। जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय बाय। शिवम, शिवम। डीजे चंदन।